ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग स्मिता शर्मा के जय जोहार। अउ अब सुनव आज के प्रमुख समाचार। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू अभी ले थोरकुन देर बाद नारायणपुर जिला के पंडीराम मंडावी ला पद्मश्री ले सम्मानित करहीं। प्रदेश के 10,463 स्कूल मन के युक्तियुक्तकरण करे जाही अउ सुकमा जिला म आज 18 झन माओवादी मन ह पुलिस के आगू आत्मसमर्पण करिन हे। अब समाचार विस्तार ले। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू अभी ले थोरकुन देर बाद नई दिल्ली म राखे गे एक ठन समारोह म देश भर ले चुने गे विभूति मन ला पद्म पुरस्कार ले सम्मानित करहीं। एमा छत्तीसगढ़ के नारायणपुर जिला के ग्राम गढ़बेंगाल के पंडीराम मंडावी घलो शामिल हें, जउन मन ला राष्ट्रपति पद्मश्री ले सम्मानित करहीं। संगीत नाटक अकादमी नई दिल्ली डहार ले बछर 2024-25 बर दे जाने वाला पुरस्कार बर 7 जुलाई तक आवेदन मंगाए गे हवय। संगीत, नृत्य, रंगमंच, पारंपरिक लोक आदिवासी संगीत अउ पपेट्री, मूक अभिनय संघरा दूसर श्रेणी म कलाकार मन ह आवेदन कर सकत हें। आवेदक कलाकार के उमर 1 अप्रैल 2025 के न्यूनतम 40 बछर होना चाही। आवेदक ला अपन बायोडाटा, जन्म प्रमाण पत्र के फोटोकॉपी, पासपोर्ट साइज फोटो, उपलब्धि के बारे म अखबार म छपे लेख के कटिंग के फोटोकॉपी जमा करना होही। आवेदन पत्र नवा रायपुर, अटल नगर के सेक्टर 27 के संस्कृति अउ राजभाषा कार्यालय म जमा करे जा सकत हे। उहें, संगीत नाटक अकादमी नई दिल्ली डहार ले उस्ताद बिस्मिल्ला खान युवा पुरस्कार बर घलो युवा कलाकार मन ले 7 जुलाई तक आवेदन मंगाए गे हवय। भारत के सर्वदलीय प्रतिनिधिमंडल ह आने-आने देश के दौरा करके आतंकवाद बर जीरो टॉलरेंस के संदेश के माध्यम ले वैश्विक स्तर म आतंकवाद बर पाकिस्तान के समर्थन ला उजागर करत हे। फ्रांस म दल के अगुवाई करत भाजपा सांसद रविशंकर प्रसाद ह किहिन कि भारत आतंकवाद के खिलाफ लड़ाई म अपन एकजुटता के संदेश दुनिया ला देना चाहत हे। दूसर सर्वदलीय प्रतिनिधिमंडल ह काली दक्षिण कोरिया, कुवैत, कतर, कांगो गणराज्य अउ स्लोवेनिया के नेता मन ह आतंकवाद के कोनो भी कृत्य ला दृढ़ता ले जवाब दे के भारत के नवा सिद्धांत के बारे म जानकारी दीन। कांग्रेस सांसद शशि थरूर के अगुवई म सर्वदलीय प्रतिनिधिमंडल म शामिल सांसद तेजस्वी सूर्या ह गयाना के नेशनल असेंबली के अध्यक्ष के आगू अपन भाषण म पाकिस्तान के आतंकवादी कृत्य के तथ्य दीन। कुवैत म भाजपा सांसद बैजयंत पांडा ह किहिन कि भारत अब पाकिस्तान ले आतंकवाद के मामला म चुप नइ बइठही अउ एखर कड़ा जवाब दिही। श्री पांडा ह किहिन कि भारत अब परमाणु ब्लैकमेल के आगे नइ झुकही। प्रदेश के 10,463 स्कूल मन के युक्तियुक्तकरण करे जाही। ए संबंध म स्कूल शिक्षा विभाग ह आदेश जारी कर दे हे। विभाग ह ए संवर्ग के 5849 अउ टी संवर्ग के 4614 स्कूल के युक्तियुक्तकरण करे के फैसला लेवत एला तत्काल प्रभाव ले लागू कर दे हे। इही बीच मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह मीडिया ले गोठबात करत युक्तियुक्तकरण ला लेके शिक्षक संघ डहार ले करे जावत विरोध के बारे म किहिन कि ये फैसला लइका मन के हित म करे गे हवय। ओमन किहिन कि कोनो-कोनो स्कूल मन म शिक्षक मन के संख्या जादा हे, त कोनो-कोनो स्कूल म बहुत कम हे। युक्तियुक्तकरण के माध्यम ले एला संतुलित करे जाही। राज्य म ए बखत तेंदूपत्ता संग्रहण के काम चलत हे। अभी तक 13,22,000 ले जादा मानक बोरा तेंदूपत्ता सकेले जा सके हे। एखर एवज म संग्राहक मन ला 727 करोड़ 50 लाख रुपया ले जादा के भुगतान करे जाही। छत्तीसगढ़ राज्य लघु वनोपज संघ डहार ले अभी तक 1,32,000 ले जादा संग्राहक मन ला 84 करोड़ 40 लाख रुपया के भुगतान करे जा चुके हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय आज सारंगढ़ बिलाईगढ़ जिला के कनकबीरा गांव म सुशासन तिहार के अंतर्गत आयोजित जन चौपाल म शामिल होइन। ये दौरान ओमन ह ग्रामीण मन ले संवाद करके उंखर समस्या सुनिन। ओमन ह संबंधित अधिकारी मन ल ग्रामीण मन के समस्या के तुरते निपटारा करे के घलो निर्देश दीन। खेल मंत्री टंकराम वर्मा ह खेल विभाग म सीधी अउ संविदा पद म भर्ती जल्दी शुरू करे के निर्देश दे हें। आज रईपुर म होए खेल अउ युवा कल्याण विभाग के समीक्षा बैठका म श्री वर्मा ह अधिकारी मन ल राज्य खेल अलंकरण बर विज्ञापन जारी करे बर किहिन। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रईपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। सुकमा जिला म आज 18 झन माओवादी मन ह पुलिस के आगू आत्मसमर्पण करिन हे। ये सब्बो माओवादी मन ऊपर कुल 39 लाख रुपया के इनाम रिहिस। एमा बस्तर डिवीजन अउ पीएलजीए बटालियन नंबर 1 ले जुड़े चार हार्डकोर माओवादी मन शामिल हें। आत्मसमर्पण करइया माओवादी मन ला राज्य सरकार के पुनर्वास नीति म प्रोत्साहन राशि के संग दूसर सुविधा घलो दे जाही। इही बीच, नारायणपुर जिला के अबूझमाड़ इलाका म पाछू 21 मई के माओवादी अउ सुरक्षा बल के बीच मुठभेड़ होय रिहिस, जेमा डिस्ट्रिक्ट रिजर्व गार्ड, डीआरजी के जवान मन ह शीर्ष नक्सली नेता अउ सीपीआई माओवादी संगठन के महासचिव नंबाला केशव राव उर्फ बसव राजू संघरा 27 झन माओवादी मन ला मारे रिहिन। मुठभेड़ के बाद मौका के तलाशी ले सुरक्षा बल ला बछर 2010 म दंतेवाड़ा जिला म होए ताड़मेटला हमला के दौरान बसव राजू अउ उंखर साथी मन डहार ले लूटे गे AK-47 rifle बरामद करे हें। उहें, बछर 2017 म नारायणपुर जिला के गवादी अउ सुकमा जिला के बुरकापाल हमला के दौरान माओवादी मन डहार ले लूटे गे हथियार घलो बरामद करे गे हे। आर्थिक अपराध अन्वेषण ब्यूरो, ईओडब्ल्यू ह डीएमएफ घोटाला मामला म शामिल तत्कालीन उप सचिव सौम्या चौरसिया अउ कलेक्टर रानू साहू संघरा नौ झन दूसर आरोपी मन के खिलाफ चालान पेश कर दे हे। करीबन 6000 पन्ना के ये चालान रायपुर के विशेष न्यायालय म पेश करे गिस। अभी सब्बो आरोपी मन ह न्यायिक रिमांड म रईपुर के केंद्रीय जेल म बंद हे। कोरबा जिला म south eastern coal fields limited, SECL के दीपका अउ गेवरा कोयला खदान म आज होए हादसा म दू झन युवक के मौत होगे अउ एक झन युवक गंभीर रूप ले घायल हे। मिले जानकारी के अनुसार, ये तीनों झन कोयला चोरी करे बर खदान के अंदर गे रिहिन। इही दौरान खदान के धसके ले दू झन युवक मन के मौकाच म मौत होगे। उंखर शव ला बाहिर निकाले बर रेस्क्यू ऑपरेशन चलाए जावत हे। खाद्य अउ औषधि विभाग डहार ले नशीला दवाई ऊपर रोक लगाए के उद्देश्य ले छापामार कार्रवाई करे जावत हे। इही कड़ी म दुरूग जिला म नशीला दवाई के अवैध खरीद बिक्री म शामिल पाए म एक झन मेडिकल संचालक संघरा चार झन लोगन के खिलाफ Narcotic Drugs and Psychotropic Substances अधिनियम के तहत मामला दर्ज करे गे हे। उहें, सरगुजा जिला म घलो गर्भपात कराए वाला दवाई के अवैध व्यापार म लगे मेडिकल स्टोर के खिलाफ औषधि अउ प्रसाधन सामग्री अधिनियम म कार्रवाई करे गे हे। बिहार के पटना, राजगीर, गया, भागलपुर अउ बेगूसराय म 4 ले 15 मई तक होए खेलो इंडिया यूथ गेम्स म छत्तीसगढ़ के खिलाड़ी मन ह शानदार प्रदर्शन करत 14 ठन पदक जीतिन हे। एमा तीन स्वर्ण, एक रजत अउ 10 कांस्य पदक शामिल हे। ये प्रतियोगिता म छत्तीसगढ़ के 135 सदस्यीय दल ह हिस्सा ले रिहिस, जेमा 106 खिलाड़ी अउ 29 सपोर्ट स्टाफ रिहिन। खिलाड़ी मन ह गतका, कलारीपट्टू, swimming, badminton, judo, rugby, fencing, weightlifting, थांगता, मलखंभ, कबड्डी, कुश्ती, बास्केटबॉल, शूटिंग अउ बॉक्सिंग जइसन 15 ठन खेल म शानदार प्रदर्शन करिन। अउ अब पेश हे मौसम के हाल। मौसम विभाग के अनुसार अवइया 24 घंटा के दौरान प्रदेश के कतकोन जगह म हल्का ले मध्यम वर्षा होए के या गरज चमक के संग छींटा पड़े के संभावना हे। उहें, एक दू जगह म अंधड़ चले के, आकाशीय बिजली गिरे के अउ भारी वर्षा होए के आशंका हे। भारी वर्षा के क्षेत्र मुख्य रूप ले दक्षिण छत्तीसगढ़ रही। इही बीच, राजधानी रईपुर संघरा प्रदेश के कुछ एक जगह म आज मंझनिया बाद गरज चमक के संग तेज वर्षा होए हे। कोरबा जिला के सलवा गांव के छुई डोंडा म आज मंझनिया आकाशीय बिजली गिरे ले 15 झन मवेशी के मौत होगे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू अभी ले थोरकुन देर बाद नारायणपुर जिला के पंडीराम मंडावी ला पद्मश्री ले सम्मानित करही। प्रदेश के 10,463 स्कूल मन के युक्तियुक्तकरण करे जाही अउ सुकमा जिला म आज 18 झन माओवादी मन ह पुलिस के आगू आत्मसमर्पण करिन हे। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।